का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, थौं बुधबार न्ह्याबलें थें तुं थुगु इलय् झीसं सतिपट्ठान विपश्यना भावनाया विषयलय् कयाः धर्मदेशना कना वयाच्वना, न्यना वयाच्वना। ध्यान भावनाया धर्मदेशनात झीसं लखें गुलि क्वातुक झीसं श्रवण याये फत, उलि उलि हे झीपिं ध्यान च्वनीगु अवस्थाय् जिगु ध्यान बांलाना वयाच्वन ला, जिगु ध्यान गुकथं न्ह्याना वयाच्वन आदि इत्यादि विषयलय् सीका काये फइ, थुइका काये फइ। उलि जक मखुसे ध्यान भावनाया आनिशंस, ध्यान भावनाया फलत, ध्यान भावना प्राप्त जुइगु गुलि नं प्रतिफलत दु, व नं झीसं सीका कयाच्वने दइ। थ्व ध्यान भावनाया विस्तृत रूपं सिया वइगु अवस्थाय्, थुया वइगु अवस्थाय् ध्यान भावना च्वने मं मदया वंसां नं मं दया वइगु अवस्था दु। गुबलें गुबलें ध्यान च्वच्वं झीत लखें गथे जक मं मदया वइ, ध्यान च्वच्वं च्वच्वं। थज्याःगु अवस्था छःपिन्त जुयाच्वन धयागु खःसा ध्यान भावनाया धर्मदेशनात न्यनेमाः, श्रवण यायेमाः। थ्व ध्यान भावनाया धर्मदेशनां छलपोल छिकपिन्त श्रद्धा वृद्धि जुइ का। ध्यान भावनाया आनिशंस थुया वइ, सिया वइ। थथे थुयावल, सियावल धकाः धायेवं हे व प्रति झीगु श्रद्धा, आस्था, गौरव बढे जुया वइगु खः। अय्‌जूगु जुयाः योगी, साधक, साधिका, उपासक, उपासिकापिन्सं ध्यान भावनाया धर्मदेशनात झीसं क्वातुक न्यने फय्‌केमाः। गथे ध्यान च्वनीगु अवस्थाय् झीपिं क्वातुक समाधिस्थ जुयाः ध्यान भावनाया अभ्यास यायेगु खः। उथें तुं हे ध्यान भावनाया उपदेश न्यनेगु अवस्थाय् नं अथे हे क्वातुक एकचित्त एकाग्र जुयाः न्यने फय्‌केमाः। छाय् ले धकाः धाःबलय् ध्यान भावनाया धर्मदेशना धकाः धइगु मेमेगु थें जाःगु मखुत। थुके विभिन्न विषयवस्तुत समावेश जुयाच्वनीगु जूगु कारणं यानाः भतिचा क्वातुक ला न्यने हे माः। पलख झीसं क्वातुक न्यनेगु त्वःति मात्रं हे गुलिखे गुलिखे पाये धुंकी का। मेमेगु उपदेश व ध्यान भावनाया उपदेश धइगु भतिचा पाः का। अय्‌जूगु जुयाः सकसियां नं क्वातुक न्यनाबिज्याहुँ, न्यनादिसँ। छलपोल छिकपिनिगु जानकारीया निंतिं, छलपोल छिकपिन्त लखें श्रद्धा वृद्धि जुइकेया निंतिं धकाः हे थ्व उपदेशत झीसं तयातयागु खः। विशेषतः झीपिं ध्यान भावना च्वनाच्वना समथ ध्यान भावना व विपश्यना ध्यान भावना धकाः निथी प्रकारया ध्यान भावना दु का। छलपोल छिकपिन्त लखें समथ विपश्यना ध्यान भावना अभ्यास याइगु अवस्थाय् झीसं लखें दुःखं मुक्त जुयावनीगु थ्व यात्रालय् गुगु ध्यान भावना गुलि तह तक झीसं प्राप्त यानावने फु। समथ विपश्यना भावना अभ्यास यानाच्वना समथां गुलि तक झीत थ्व गुलि नं सुगति निर्वाण प्राप्त याये निंतिं गन तक ग्वाहालि याइ, विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानाः झीत गन तक ग्वाहालि याइ। थ्व विषयलय् नं झीसं सीका तयेमाः। अय्‌जूगु जुयाः थौंयागु देशनाय् छलपोल छिकपिन्त कनेत्यनागु समथ ध्यान भावना व विपश्यना ध्यान भावनापाखें प्राप्त जुइगु गति, प्राप्त जुइगु फल, गतिफल धकाः धाइ। थ्व संसारय् 31गू भुवन दु धकाः कनातःगु जुल। 31गू भुवन मध्ये थ्व समथ ध्यान भावना याना वनीगु अवस्थाय् गुलि तह तक झीसं प्राप्त याना काये फइगु खः। अले विपश्यना भावना अभ्यास यानाच्वनीगु अवस्थाय् गज्याःगु प्रतिफल प्राप्त याना काये फइगु खः धकाः झीसं सीका तये माःगु जुयाः थौं छलपोल छिकपिन्त व हे कन्टिन्यू। गुलिसिं ला च्वये मास्ति वःपिनि च्वया बिज्याहुँ दिसँ। लुमंका तये फुपिन्सं ला लुमंका नं तये ज्यू। गुलिसित ला लुँ नं लुमं जुइमाः। ला। आः झीसं समथ भावना व विपश्यना भावनाया बारे ला स्पष्ट यानाः झीसं धर्मदेशनाय् नं क्यने धुन, ध्यान भावनाय् नं क्यने धुनगु अवस्था दु। आः थ्व समथ भावना 31गू भुवन मध्ये छु छु भुवनत लाखें प्राप्त याना वनी धइगु विषयलय् छलपोल छिकपिन्त कना हे विशेषतः 31 वटा भुवन मध्ये अपाय दुर्गति धकाः लाखें प्यंगू दु का। नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः लाखें प्यंगू दुर्गति दु। दुर्गति, तापाःगु गति, छुकिं पाखें तापाःगु लय् धाःबलय् सुखपाखें तापाःगु गति का। धायेबलय् सुखपाखें तापाःगु गति धाल धायेवं हे दुःखै दुःख जक हे दइगु गति जुल का। आः थ्व नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः धइगु प्यंगू दुर्गति लाखें अकुशल कर्म यात धायेवं प्राप्त जुइगु खत का। थ्व कुशल अकुशलया विषयलय् वइगु विषय जुल। छपिन्त 31गू भुवनया बारे कने त्यनागु सकें नं समथ ध्यान भावना प्राप्त जुइगु विषय कने त्यनागु जुयाः थ्व अकुशलपाखें प्राप्त जुइगु दुर्गति धकाः जक थन क्वचाय्के का। अनं लिपा काम सुगति धकाः लाखें दु, काम सुगति धकाः धइगु न्हय्गू दु का। न्हय्गू काम सुगति धकाः धइगु छु छु लय् धकाः धाःबलय् मनुष्य लोक, मनुष्य गति छगू, अनं देव लोक, देव गति धकाः खुगू। थ्व देवलोक, देवगति खुगू व मनुष्य लोक, मनुष्य गति धकाः छगू यायेबलय् न्हय्गू जूवनी, उगुयात लाखें काम सुगति धकाः धाइ का। अय्‌जुयाः थ्व मनुष्य जुनि, मनुष्य लोकयात नं सुगति धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु दु का। झीपिं मनुष्य जुयाः जन्म कयाच्वनागु नं थ्व सुगति हे प्राप्त जूगु खत का। थ्व हिसाबं देवलोक धकाः लाखें खुगू मध्ये चातुर्महाराजिका देवतापिं, त्रयस्त्रिंश देवतापिं, यामा देवलोक, तुषिता देवलोक, निर्माणरति देवलोक, परनिर्मित वसवर्ती देवलोक धकाः लाखें थुगु खुगू प्रकारया देवलोकत दु। थ्व खुगू प्रकारया देवलोकयात नं काम सुगति धकाः धाःगु जुल। छाय् लय् धकाः धाःबलय् थ्व लोकतय्‌के नं काम भोग याइगु लोकत जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः थुइत सुगति जूसां नं काम सुगति धकाः धाःगु जुल। ला। थुकथं लाखें प्यंगू अपाय दुर्गति व न्हय्गू काम सुगतियात कामावचर धकाः नं क्यनातःगु दु। आः थुपिं धकाः धइगु लाखें अकुशल कर्म यानि कि दान व शील झीसं पालना मयात धायेवं अपाय दुर्गति वनी खःसा, दान व शील पालना यात धइगु खःसा काम सुगति प्राप्त जुइगु जुयाच्वन। अय्‌जूगु जुयाः छपिं दानय् जक हे सीमित जुयाच्वन, शीलय् जक हे सीमित जुयाच्वन धइगु खःसा, व पुण्यया आनुभावं ला काम सुगति जक जन्म काये दइ का। काम सुगति तक। धायेबलय् थुपिं लोकत नं नित्यगु ला मखु, अनित्य हे खः। अय्‌जुया मनुष्य लोक छपिं च्वनाच्वंगु लोकय् छकः स्वया बिज्याहुँ, अनित्य मखु ला थ्व, दुःख मखु ला थ्व, अनात्मा मखु ला थ्व। अथें तुं देवलोक धकाः धइगु झीसं सीकाच्वना स्वर्ग धकाः धयाच्वना। थ्व स्वर्गय् हे वंसां नं अन नं अनित्य दुःख अनात्म स्वभाव विद्यमान हे दयाच्वंगु कारणं यानाः व स्वर्ग धकाः धइगु नं परम सुख शान्त अवस्था मखु का। अके आयु धाःसा यक्व दइगु जक जुल, सुख भोग यायेगु भतिचा ताःहाकः जक जुल। थ्व विषयलय् छलपोल छिकपिन्त थ्व ला पुण्यया क्षेत्र जुल। पुण्य यात सुगति प्राप्त जुल, पुण्य मयात दुर्गति प्राप्त जुल। थ्व किसिमं थुके झीपिं सरसर्ती संक्षिप्त रूपं जक वनी। थौं ध्यान भावनाया उपदेश जूगु कारणं यानाः समथ ध्यानं गन थ्यंकीगु खः, विपश्यना ध्यानं गन थ्यंकीगु खः धइगु विषयलय् छपिन्त कनेत्यंगु खः। आः वनेनु दान शील भावना धकाः वयाच्वंगुलिं दान व शीलयात झीसं त्वःता भावना क्षेत्रपाखें प्राप्त जुइगु गतियात झीसं सीके। समथ ध्यान भावना अभ्यासय् रूप ध्यान प्यंगू, अरूप ध्यान प्यंगू धकाः च्यागू समापत्ति दु का। सीका बिज्यानाति। रूप ध्यान प्यंगू, अरूप ध्यान प्यंगू धकाः लखें ग्वःगू दयाच्वन, च्यागू समापत्ति ध्यान धकाः दु। उइत अष्ट समापत्ति धकाः नं व्याख्या यानातःगु नं दु का। आः वल रूप ध्यान धकाः धायेबलय् प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान। थ्व प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान धकाः धायेबलय् थ्व रूपावचर ध्यान धकाः झीसं काये फय्के माः का। थ्व रूपावचर धकाः धइगु छु लय् धकाः धाःबलय् रूप दुगु ध्यान, रूप दुगु लोकय् लोक प्राप्त जुइगु ध्यानत धकाः थुइत रूपावचर ध्यान धकाः धायेगु का। प्यंगू ध्यान दु का। अथें तुं हे अरूपावचर ध्यान धकाः लखें प्यंगू हे ध्यान दु का। थ्व झीगु समथ ध्यान भावना अभ्यासपाखें प्राप्त याना कायेगु ध्यान। प्यंगू रूप ध्यान, प्यंगू अरूप ध्यान। आः वने छलपोल छिकपिन्त प्रथम ध्यान धकाः दु का। गुबलय् झीपिं ध्यान भावना च्वच्वं च्वच्वं वनीबलय् प्रथम ध्यान थ्यनीगु लय् धकाः नं सीका तयेमाः का। अभिधर्मया पाखें कनावनीगु अवस्थाय् ला रूपावचर ध्यानय् नं विस्तृत रूपं वंबलय् पञ्चम ध्यान तक हे कनातःगु ला दु। तर अष्ट समापत्ति ध्यान धकाः वनीगु अवस्थाय् ला झीसं रूप ध्यान प्यंगू, अरूप ध्यान प्यंगू धकाः हे वनेमाः का। आः थन छपिन्त रूप ध्यान प्यंगू व अरूप ध्यान प्यंगूया विषयलय् कनेत्यंगु। थ्व समथ भावना अभ्यास यानाः हे जक प्राप्त जुइगु विषयवस्तु जुल। आः वने प्रथम ध्यान। थ्व प्रथम ध्यान गुबलय् झीसं प्राप्त जुइ ले धकाः धायेबलय् उपासक उपासिकापिं, छलपोल छिकपिं ध्यान भावना अभ्यास यायां यायां न्याता प्रकारया ध्यानाङ्ग विकास जुल धायेवं छपिं प्रथम ध्यानय् थ्यनी। आः व न्याता प्रकारया अंगत छु धकाः सीका तयेमाल। बेलाबखतय् भन्ते ध्यान निर्देशन बीगु अवस्थाय् नं थ्व ध्यानाङ्गत दुथ्याकाः निर्देशन नं बियाच्वनागु खः। प्रथम ध्यान धकाः धाल धायेवं छु छु अंग पूवनेमाः, वइत ध्यानाङ्ग धाइ। वितर्क, विचार, प्रीति, सुख व एकाग्रता। छपिं ध्यान भावना च्वच्वं च्वच्वं थ्व शरीरय्, थ्व मनय्, विभिन्न विषयलय् कायानुपस्सना, मखु ला, थुकिसिमं शरीरय् स्वयेगु जुल। थथे जक स्वयाच्वनेगु, झीसं गुलि नं ध्यान भावनात अभ्यास यानाच्वनी। उगु अवस्थाय् छपिंके वितर्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रता धइगु थ्व गुणधर्मत ध्यान च्वच्वं च्वच्वं विकास जुयावल धइगु खःसा छपिं प्रथम ध्यानय् थ्यंगु जुल। व ध्यान च्वनीबलय् छपिंके व थ्व विषयवस्तु जुल ला कि मजू? आः थ्व विषय ला जिं कने धुनागु खः। वितर्क विचार प्रीति सुख एकाग्र सहितगु समाधि छपिं च्वनाच्वने फत धइगु खःसा छपिं प्रथम ध्यानय् थ्यन। थ्व रूप ध्यान धकाः ला कि प्रथम ध्यानय् थ्यंगु जुल। आः यदि छपिं ला कि जीवनभर तक थ्व प्रथम ध्यानय् च्वने फुम्ह योगी जुल धइगु खःसा, आः खनिक धकाः दु, क्षणिक धाउ। पलख पलख झीत प्राप्त जुइ फु। थ्व ध्यानत पलख पलख प्राप्त जुयाः जक नं मगाः। छपिं निरन्तर रूपं थ्व प्रथम ध्यानय् छपिं च्वनाच्वने फुम्ह जुल धइगु खःसा, छुं गथें जुयाः ला कि छपिं थ्व हे ध्यान भावना प्राप्त यानाः छपिं परलोक वन धइगु खःसा, आः छपिन्सं ला कि प्राप्त याये फुगु गति छु छु? प्रथम ध्यान प्राप्त यानाः मरयावंपिं सुं नं मनूत जुल धइगु खःसा, इमिसं स्वंगू ब्रह्मलोक प्राप्त यानाः काइ। काये फु। व छु ले धाःबलय् दकलय् न्हापां रूप ब्रह्मलोक, 16गू रूप ब्रह्मलोक दुगु मध्ये थ्व प्रथम ध्यानं स्वंगू ब्रह्मलोक प्राप्त यानाः काये फु। व धइगु हे ब्रह्म पारिषद् धकाः ला कि छगू ब्रह्मलोक जुल। ब्रह्म पुरोहित धकाः निगू ब्रह्मलोक जुल। व नं लिपा महाब्रह्मा धकाः ला कि मेगु महाब्रह्मलोक धकाः ला कि स्वंगू ब्रह्मलोक प्रथम ध्यान प्राप्त याःपिं योगी, साधक, साधिका, उपासक, उपासिकापिंया न्ह्याम्ह हे जुइमा समत ध्यान भावना अभ्यास यानाः थ्व रूप ध्यानयागु प्रथम ध्यान प्राप्त जुल धइगु खःसा छपिं ब्रह्मलोकगामी जुइ। छपिं ब्रह्मलोकय् थ्यनी, सिनावन धइगु खःसा। उलि तक व प्रथम ध्यानय् सामर्थ्य दु। छपिं दुर्गतिइ वनी धकाः ला कि डर काये म्वाःल का, भय काये म्वाःल का। छपिनि अन्तिम कथं मरीगु अवस्थाय् निमित्त नं छपिन्त व हे स्वंगू ब्रह्मलोकयागु निमित्त वइगु जुयाच्वन। निमित्त धकाः धाल धायेवं छपिन्सं मसी फु। झीपिं सीत्यल धकाः धायेवं छु गति लाः वनीगु खः, अन्तिमय् झीत ला कि व दृश्य क्यं वइगु। थःम्हं गुम्ह व्यक्ति वनीगु खः, वं जक खनीगु। वया कर्म संस्कारं वइत ला कि निमित्त क्यं वइगु खः। व सीबलय् अन्तिम अवस्थाय् अज्याःगु वइ का। अय्‌जुयाः पुण्य यानातःपिन्त पुण्यया क्षेत्रया हे निमित्त क्यं वइ। पाप यानातःपिन्त पापयागु हे निमित्त क्यं वइ का अन्तिमय्। आः थ्व प्रथम ध्यान प्राप्त यानातःपिं व्यक्तिपिं छुं गथे जुयाः मदयावन का, उबलय् छु प्राप्त जुइ ले धकाः धाःबलय् थ्व स्वंगू ब्रह्मलोकयागु निमित्त क्यं वइ का। व धाःगु निमित्त धाःगु हे छु लोकय् वनीगु खः, अकेया हे झी थौंकन्हय् धाःसा उपमाया रूपय् झी टिभी दृश्य स्वये थें तुं हे अयो निमित्त धकाः क्यं वइ ला। अय्‌जूगु कारणं यानाः अन्तिम श्वासं धर्म व कर्मया तराजुइ झीत जोखे याइ धाःगु हे व हे का। अन्तिम क्षणय् छपिनिगु परिणामयात जोखे याइ का। झीगु थ्व कर्म संस्कार ला। आः थ्व प्रथम ध्यान प्राप्त जुल का। आः छपिनि चाहिँ ब्रह्मपारिषद् धकाः धइगु ब्रह्मलोकय् छगू कल्पया एक तिहाई आयु संस्कार दु हं। छगू कल्पया एक तिहाई। ब्रह्मपुरोहित धकाः धइगु व ब्रह्मलोकय् कल्पयागु बच्छि आयु दु। छगू कल्पया बच्छि। आः कल्प धकाः धइगु नं छपिन्सं ला खँ कना ला तये धुन। महाब्रह्मा धकाः धइगु ब्रह्मलोकय् एक कल्प आयु संस्कार दु। एक कल्प आयु संस्कार दु। आः कल्प धकाः धाल वं ला खँ तसकं हे ताःहाकःगु पति का। छगू योजन चाकः लाःगु छुं गाः दःसा, भकारि थें याःगु दःसा, अके 100 वर्षय् छव छव तू तयाः व 1 योजन चाकःगु व भकारि जाय्‌काः 100 वर्षय् छव छव लिकनाः हानं व भकारि खालि याइगु टाइमय् तिनि एक कल्प दइगु धकाः नं उपमा तल बियातःगु दु का। धायेबलय् थ्व कल्प धकाः धइगु छिक्क हे ताःहाकःगु दु का। ला, आः थ्व प्रथम ध्यान प्राप्त जुइगु गति तक। सिल खला, लुमंका तयाबिज्याहुँ। ए, जि ला खँ थ्व समथ ध्यान भावनाय् च्वनाः प्रथम ध्यान प्राप्त यात धइगु खःसा, जि दुर्गति लाइगु मखुत खनी, जि ला ब्रह्मलोकय् लाःवनीम्ह जुल खनी। ब्रह्मलोकय् नं हानं गुलि आयु दइगु ले धकाः धाःबलय् ला खँ एक कल्पयागु एक तिहाई, कल्पयागु आधा बच्छि, अन एक कल्प तक हे च्वनीगु जुल खनी। यक्व ताःहाकः। आः वनेनु उपासक उपासिकापिं, छपिन्सं ध्यान भावना च्वच्वं च्वच्वं अभ्यास यायां यायां द्वितीय ध्यान प्राप्त याना काइ। ध्यान गुलि गुलि वृद्धि जुयावनी नि उपासक उपासिका, उलि उलि झीसं हरेक चिजत त्याग यानावनी का। छपिन्सं प्रथम ध्यान प्राप्त याये निंतिं हे छपिन्सं अकुशलत त्याग याये माउ जुइ धुंकल। आः द्वितीय ध्यानय् नं छपिन्सं त्याग यानावनी। हानं छु त्याग यानावनी? झीत ला खँ गुलि गुलि थाहां वन, उलि उलि झीत हरेक चिज झ्याप्या वइ, त्वःते मास्ति वया वइ खला। छपिं ला खँ बोराय् छुं तयाः झीपिं डाँडाय् थाहां वन धायेवं गुलि गुलि थाहां वन, उलि उलि झीत झ्याप्या वइ जू जुया ला खँ। गुलि गुलि च्वय् वन, उलि उलि झी त्वःते मास्ति वया वइ। व स्वभावत झीत त्वःते मास्ति वइगु स्वभाव दया वइ। अय्‌जुया ज्ञान यक्व थाहां वना वःलिसे झीके त्याग चित्त झन झन दया वइ। ज्ञान मरुपिं धाःसा प्यपुनिगु स्वभाव दयाच्वनी, त्याग याये फइ मखु का। आः प्रथम ध्यान प्राप्त याये निंतिं न्यागू ध्यानाङ्ग माःसा थ्व द्वितीय ध्यानय् लागि वितर्क विचार धकाः धइगु निगू ध्यानाङ्ग त्वःताः जम्मा स्वंगू ध्यानाङ्ग जक विकसित यानाः व हे स्वंगू ध्यानाङ्गय् जक च्वनाः समाधि वृद्धि यानाच्वनीगु। गुयात प्रीति, सुख व एकाग्रता। प्रीति, सुख, एकाग्रता धकाः थ्व स्वंगू ध्यानाङ्ग युक्त जुयाः समाधिस्थ जुयाः स्मृतिवान जुयाच्वनीगु ध्यानयात द्वितीय ध्यान धकाः धाइ। अब वितर्क विचार धकाः धइगु अनावश्यक धकाः मखु, आः वितर्क विचार याये हे म्वाय्‌क ढुक्क जुइ धुंकूम्ह जुल का थ्व द्वितीय ध्यान प्राप्त जूम्ह। अय्‌जूगुलिं प्रीति उत्पन्न जुइक ध्यान च्वने फय्‌केमाः, सुख उत्पन्न जुइक ध्यान च्वने फय्‌केमाः, एकाग्र शान्त दान्त अवस्था प्राप्त जुइक ध्यान च्वने फय्‌केमाः। तर अके भुले जुयाच्वनेगु धाःसा मखु का। भुले ला छुके हे जुइ मज्यू का, भुले जुयाः ध्यान च्वनीपिन्सं ला छुं हे प्राप्त याये फइ मखु। छुके हे प्यपुनाच्वनीगु स्वभाव मरु, तर प्रीति उत्पन्न जुयाच्वंसा प्रीति उत्पन्न जुयाच्वन धकाः चाय्‌काच्वने फय्‌केमाः। सुख उत्पन्न जुयाच्वंसा सुख जुयाच्वन, थुगु इलय् सुख, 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 सुख। एकाग्र जूसा एकाग्र। थुपिं स्वंगू ध्यानाङ्गपाखें झीपिं समाहित जुयाः ध्यान च्वने फःसा द्वितीय ध्यान प्राप्त जुइ। थ्व द्वितीय ध्यान प्राप्त जूपिं छुं गथे जुयाः परलोक वन धइगु खःसा, इपिं लाखें मेगु व चाहिँ झीसं प्रथम ध्यान प्राप्त जूगु ब्रह्मलोक स्वंगू सके नं च्वय्‌यागु, अझ च्वय्‌यागु स्वंगू ब्रह्मभूमि प्राप्त याना काइ। व छु छु ले? परित्राभा धकाः धइगु ब्रह्मभूमि, दोस्रो नम्बरय् अप्रमाणाभा धइगु पति ब्रह्मभूमि, तेस्रो नम्बरय् आभास्वर धइगु ब्रह्मभूमि। थ्व द्वितीय ध्यानपाखें प्राप्त जुइगु स्वंगू ब्रह्मभूमि खः। प्रीति सुख एकाग्रता। थ्व ब्रह्मभूमि च्वनाः थ्व हे जक झीसं भोग यायेगु ब्रह्मभूमित। अय्‌जुयाः ब्रह्मभूमि धइगु मेगु छुं हे दइ मखु। थुपिं हे जक प्रीति सुख एकाग्रता जक च्वनाच्वनीगु भूमित। छपिं द्वितीय ध्यान प्राप्त यानाः यदि मरयावन, सिनावन धइगु खःसा अन्तिमगु चित्त धकाः लाखें च्युति चित्त धकाः दु। उपासक उपासिकापिं, जीवनया अन्तिम चित्त च्युति चित्त। थ्व च्युति चित्त धकाः वइगु अवस्थाय् लाखें अन थ्यनीगु अवस्थाय् छपिन्त निमित्त धकाः वइ। व निमित्त धकाः च्युत जुइ न्ह्यः छपिन्त वइगु गुगु निमित्त धकाः दु। व निमित्त द्वितीय ध्यान प्राप्त जूपिन्त परित्राभा, अप्रमाणाभा, आभास्वर धकाः धइगु ब्रह्मभूमियो हे निमित्त वइ। अले थ्व च्युति चित्तं लाखें प्रतिसन्धि ग्रहण याइगु अवस्थाय् द्वितीय ध्यान प्राप्त जूपिन्सं लाखें थ्व हे स्वंगू ब्रह्मभूमि लाखें प्रतिसन्धि ग्रहण याना काइ। जीवनया प्रथम चित्त वइत प्रतिसन्धि धकाः धाइ। थ्व प्रतिसन्धि चित्तं थ्व ब्रह्मभूमिइ त्वाक्क हे आरम्भण याइगु अवस्थाय् वयागु उत्पत्ति ब्रह्मलोकय् जुइ का। परित्राभा धकाः धइगु ब्रह्मभूमि लाखें निगू कल्प आयु दु। अप्रमाणाभा धकाः धइगु ब्रह्मभूमि प्यंगू कल्प आयु दुसा आभास्वर धकाः धइगु ब्रह्मभूमि 10 गू कल्पया आयु दु। उपासक उपासिका, 10 गू कल्पया आयु दु। थपाय्‌सकं ताहाकः तक प्रीति सुख एकाग्रताय् च्वनाच्वने दइगु का। व द्वितीय ध्यान प्राप्त जुल धकाः धायेवं। अय् लोकय् वनाः छपिं ध्यान च्वनीबलय् प्रीति सुख एकाग्रता प्राप्त यानाच्वनीबलय् गुलि सुख दु छपिन्त, गुलि आनन्द दु छपिन्त, खला। व हे आनन्द छपिन्सं उलि कल्प तक अन ब्रह्मभूमिइ वनाः सुख भोग यानाच्वनी। थ्व समथ ध्यान भावनापाखें प्राप्त जुइगु प्रथम ध्यान व द्वितीय ध्यानयो खँ जुल का। आः छपिन्त वनेनु तृतीय ध्यान। तृतीय ध्यान नं प्राप्त जुइ। छपिन्सं अझ चाय्‌का वन, होश तया वन, ध्यान भावनायात क्वातुका वन धइगु खःसा हानं छगू त्याग याइ। छु ले धकाः धाःबलय् आः प्रीति धकाः धइगु नं त्याग जुल। आः छपिन्त सुख व एकाग्रता जक दइ, सुख व एकाग्रता जक। ध्यान भावना अभ्यास याइबलय् छपिन्सं अनुभव याये फइ थ्व विषय। थ्व तृतीय ध्यानय् सुख व एकाग्रता। जीवनभर तक छपिन्सं व ध्यान भावना अभ्यासय् च्वनावने फत धइगु खःसा छपिन्सं तृतीय ध्यानय् नं स्वंगू ब्रह्मभूमि छपिन्सं प्राप्त याना काइ का। यदि छपिं सिनावन धइगु खःसा छपिं आः दुर्गति वने म्वाल। थ्व ध्यानपाखें छपिं स्वंगू ब्रह्मभूमियो आरम्भण कयाः व च्युति चित्तपाखें प्रतिसन्धि चित्त धकाः लखें, जीवनया अन्तिम चित्तं लखें, जीवनया पहिलो चित्त धकाः लखें, छपिं च्युति चित्तं लखें प्रतिसन्धि चित्त ग्रहण याना काइ। व तृतीय ध्यानपिन्सं गन ग्रहण याना काइ ले धकाः धाःबलय् परित्र शुभा धकाः धइगु ब्रह्मलोकय् नापं अप्रमाण शुभा धइगु ब्रह्मलोकय् अनं लिपा शुभ कृष्णा धकाः धइगु ब्रह्मलोकय्। कृष्णा धाःबलय् कन्हा धकाः नं धाइ खला, शुभ कन्हा धकाः नं धाः। थन झीसं नेपाली भाषां शुभ कृष्णा धकाः धाइ। थ्व स्वंगू ब्रह्मलोक तृतीय ध्यानपाखें प्राप्त याना काइका। तृतीय ध्यान प्राप्त याना काइका। थ्व ब्रह्मलोकतय्गु थुपिं झःझः च्वय्च्वंगु ब्रह्मलोकत। थ्व ब्रह्मलोकया आयु गुलि दु ले धकाः धाःबलय् परित्रशुभा धकाः लाखें गु ब्रह्मलोकया नां वयाच्वंगु खः, व 16 कल्प दु, 16 कल्प। अप्रमाणशुभा धकाः धइगु ब्रह्मलोक चाहिँ गुलि दु ले धकाः धाःबलय् चाहिँ 32 कल्प दु, 32 कल्प। ओहो, गुबाय्। शुभ कृष्णा धकाः धइगु लाखें 64 धकाः धइगु 64गू कल्प धकाः दु का, 64गू कल्प धकाः दु। यदि छपिन्सं ध्यान भावना अभ्यास यायां यायां तृतीय ध्यान प्राप्त जुल धायेवं उपासकपिं, छपिं दुर्गति ला वनी हे मखुत का। सुख व एकाग्रता जक प्राप्त जुइगु व ब्रह्मभूमि वनाः थुलि कल्प तक छपिन्सं सुख भोग यायेगु का। थुलि कल्प तक छपिन्सं सुख भोग यायेगु। अनं वनाः चतुर्थ ध्यान धकाः नं दु का। आः चतुर्थ ध्यानय् गज्याःगु ध्यानाङ्ग विकास जुइ ले धकाः धाःसा तृतीय ध्यान व चतुर्थ ध्यान लाखें वथें वथें हे खःसां नं तृतीय ध्यानय् सुख व एकाग्रता धइगु निगू अंग युक्त जुयाच्वंगु ध्यान खःसा चतुर्थ ध्यान धइगु उपेक्षा व एकाग्रता। आः सुखया सट्टा उपेक्षा धइगु गुणधर्म विकास जुइगु। अले एकाग्रता ला माःगु हे जुल। थ्व समथ ध्यान भावनाय् एकाग्रता धइगु गुबलें हे तनी मखु का। समाधि धइगु पति एकाग्र धइगु हे समाधि। अय्‌जुयाः हे समथ ध्यान भावना धकाः धाःगु जुल। व समाधि तनी हे मखु का। आः थ्व चतुर्थ ध्यान भावना झीत प्राप्त जुइगु धकाः धइगु थुइत लाखें थन झीसं कनातःगु कथं बृहत्त फल धइगु ब्रह्मलोक, असंज्ञ सत्त्व धइगु ब्रह्मलोक, अविहा धइगु ब्रह्मलोक, अत्रपा धइगु ब्रह्मलोक, सुदर्शा धइगु ब्रह्मलोक, सुदर्शी धकाः धइगु ब्रह्मलोक, अकनिष्ठ धइगु ब्रह्मलोक, थुपिं न्हय्‌ता प्रकारया ब्रह्मलोकयात चतुर्थ ध्यान प्राप्त याना काइ। यदि छपिं ध्यान च्वनाः थ्व चतुर्थ ध्यान प्राप्त यानाः सिनावन, छपिन्सं आयु संस्कार त्याग यानावन धइगु खःसा, छपिनिगु थ्व जीवनयागु अन्तिम चित्त, च्युति चित्तं लाखें प्रतिसन्धि चित्त धकाः ग्रहण याइगु जीवनया न्हापांगु चित्त लाखें थ्व हे न्हय्‌गू ब्रह्मलोकय् आरम्भन काइगु जुयाच्वन। न्हय्‌गू ब्रह्मलोकय् आरम्भन काइगु जुयाच्वन। थथे एकाग्रता नाप उपेक्षा, उपेक्षा धइगु गुणधर्म व एकाग्रता धइगु गुण निता जक हे दइ का। थन ब्रह्मलोकय् वनाः थ्व हे किसिमं सुख भोग यानाच्वनेगु का छपिन्सं। बृहत्त फल धकाः धइगुलि 500 कल्प आयु संस्कार दु। अन असंज्ञ सत्त्व धइगुलि नं 500 कल्प हे धकाः क्यनातःगु दु अभिधर्मय्। अन अविहा धइगु ब्रह्मलोकय् 1000 महाकल्प धकाः क्यनातःगु दु का अभिधर्मय्। अत्रपा धकाः धइगु चाहिँ 2000 महाकल्प, सुदर्शी 4000 महाकल्प, सुदर्शा 4000 महाकल्प, सुदर्शी 8000 महाकल्प व अकनिष्ठ धकाः धइगु 16000 महाकल्प धकाः लाखें थ्व किसिमं आयु संस्कार क्यनातःगु दु। अभिधर्म कथं थ्व कनाच्वनागु छपिन्त। आः छपिं ध्यान च्वच्वं च्वच्वं मात्र ध्यानय् लाखें उपेक्षा व एकाग्रता गुणधर्म निताया जक हे दिनाः छपिं ध्यान च्वने फत दत धइगु खःसा छपिन्सं थ्व ब्रह्मलोक तक नं प्राप्त याना काये फु का। धायेबलय् च्याता प्रकारया समथ ध्यान भावना, रूप ध्यान भावना व अरूप ध्यान भावना। प्यंगू रूप ध्यान, प्यंगू अरूप ध्यान धायेबलय् प्यंगू रूप ध्यानयागु पाखें प्राप्त जुइगु 16गू ब्रह्मलोकया विषयलय् छपिन्त कनु। 16गू ब्रह्मलोक। आः वनेनु प्यंगू अरूप ध्यान पाखें प्यंगू अरूप भूमि प्राप्त जुइ का। अरूप धकाः धइगु रूप मरु, नाम जक दु। धायेबलय् रूप मरु धइगु थ्व शरीर मरु का। न्हाय्, न्हाय्पं, मिखा, म्हुतु, ल्हाः, तुति धइगु दइ मखु का अन। मात्र अन नाम जक दु धइगु चित्त मन जक दु का। व हे चित्त व मनं जक हे आरम्भण कयाः अन लाखें यक्व यक्व हे कल्प तक च्वनीगु। उइत अरूप भूमि धकाः धाइ। अले झीपिं अरूप ध्यानय् लाः वनीबलय् दकलय् न्हापां अरूप ध्यान धइगु प्रथम अरूप ध्यान धकाः धइगु आकाशानन्त्यायतन, मात्र आकाश थें तुं खुल्ला शून्य शान्त जक जुयाच्वनीगु दु नि। छपिनिगु उगु इलय् थ्व शरीरय् छुं हे आरम्भण त छपिंके दइ मखुत। व आकाशानन्त्यायतन धकाः धइगु अरूप ध्यान छपिसं प्राप्त जुलिउ खःसा अरूप ब्रह्मलोक धकाः मध्ये नं आकाशानन्त्यायतन अरूप भूमि हे प्राप्त जुइ का। व नं ब्रह्मलोक हे खः, तर अरूप ब्रह्मलोक। 20,000 महाकल्प आयु दु हं। अभिधर्मय् क्यनातःगु 20,000 महाकल्प आयु संस्कार। ओहो, गुलि जक ताःहाकः। अन अरूप ध्यान कथं थाहां वनीगु अवस्थाय् विज्ञानानन्त्यायतन धकाः दु का। मात्र चित्तया एकाग्रता जक हे दइगु। चित्त जक हे, विज्ञान जक हे। थुके लाखें अरूप भूमि प्राप्त जुइ। थ्व हे आः विज्ञानानन्त्यायतन धइगु हे अरूप ब्रह्मलोक धकाः दु। व हे ब्रह्मलोक प्राप्त जुइबलय् 40,000 महाकल्प तक आयु संस्कार दयाः छपिं अन च्वनाः सुख भोग यानाच्वनीगु। तृतीय छु दु ले अरूप ध्यान धकाः आकिञ्चन्यायतन धकाः धइगु। तृतीय ब्रह्मभूमि, तृतीय अरूप ध्यान धकाः। थ्व तृतीय अरूप ध्यानं लाखें आकिञ्चन्यायतन ब्रह्मभूमि हे प्राप्त जुइ का। थुके नं छपिनि रूप मरु, नाम जक दु, नाम धकाः धइगु चित्त जक दु। 60,000 महाकल्प आयु संस्कार दु हं। 60,000 महाकल्प आयु संस्कार। अनं लिपा वइ नैव संज्ञा नासंज्ञायतन धकाः धइगु अरूप ध्यान। अके छपिन्सं व ध्यानय् थ्यनीबलय् ला छपिन्सं संज्ञा हे बी फइ मखु, छु खः छु खः। थ्व थथे व अथे तक हे धाये मफय्क, नां बी मफय्क। अय् ध्यान प्राप्त जुइ। ध्यान च्वच्वं च्वच्वं। अले व अय् ध्यान नैव संज्ञा नासंज्ञायतन धकाः धइगु व अरूप ध्यानं लाखें अरूप ब्रह्मलोकय् नं नैव संज्ञा नासंज्ञायतन अरूप ब्रह्मलोक हे प्राप्त जुइ। अके 84,000 महाकल्प आयु संस्कार दु। 84,000 महाकल्प आयु संस्कार दु। थ्व जुल उपासक उपासिकापिं, समथ ध्यान भावना झीत प्राप्त जुइगु गति। छपिन्त लाखें सीके बी मास्ति वयाः थ्व कनाच्वनागु। ए, झीपिं लाखें ध्यान भावना अभ्यास यात धकाः धइगु खःसा ला सुगति जक मखु, तर ब्रह्मलोक तक नं प्राप्त यानावने फु। थ्व ला जिमिगु हे अभ्यासं सुगति व ब्रह्मलोक प्राप्त जुइगु खनी। सुं देवता, सुं ईश्वर, परमेश्वर आदि इत्यादि सुनानं लाखें ल्हाः ज्वनाः साला इनिगु ला मखु गति। थ्व दक्व प्राप्त यायेगु ला थःयु हे परिश्रम, थःयु हे मेहनतं झीसं प्राप्त यायेगु खनीसा धकाः धइगु चिज छपिसं सिया नं वइ, छपिसं थुया नं वइ। हला, अय्‌जुया स्वर्गय् वनेगु धइगु सुनां यनीगु? सुनां साला यनीगु ला? नरकय् वनेगु, प्रेत, असुर, तिर्यक, गन गन चाहिँ कुतुं वनेगु सुनां गलत यानाः क्वफुना छ्वःगु खः ला? मखुत, मखुत। छु याना वनेगु लय् धाःसा थःयु हे कर्म संस्कारं जक हे दुर्गति प्राप्त जुइ, सुगति प्राप्त जुइ, ब्रह्मलोक प्राप्त जुइ, अरूप ब्रह्मलोक प्राप्त जुइगु धइगु ला थथःगु परिश्रम हे प्राप्त जुइगु खः खनीसा धकाः झीसं सीका तयेमाः। थुकथं सीका तयेमाः। आः छपिन्त वने विपश्यना ध्यान भावना छु छु प्राप्त जुया वइ। विपश्यना ध्यान भावना बांलाक छपिन्सं अभ्यास याये फःसा थ्व हे गति, व हे गति प्राप्त जुइ धइगु मरु। तर अके प्राप्त जुइगु फल धकाः धइगु सुगति अवश्य नं प्राप्त ला जुइ हे जुइ। सुगति धायेबलय् छपिन्सं लगे न्हय्‌गू सुगति, व काम सुगति धकाः धाइ। अनं लिपा रूप धकाः लगे, रूपावचर भूमि धकाः लगे ब्रह्मलोक नं प्राप्त जुइ। ला। आः सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानाच्वनीपिं झीपिंसं लखे विपश्यना भावना प्राप्त जुइगु धकाः धइगु लखे छु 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 दु लय् धकाः धाःबलय् प्यंगू फल प्राप्त जुइ का। थ्व विपश्यना जक हे प्राप्त जुइ, समथ भावना प्राप्त जुइ मखु। विपश्यना दुहां वने हे माः। आः थुपिं न्ह्याक्व हे थ्व भूमिइ लखे यक्व सुख दु धकाः धाःसां नं, ताकाल तक सुखय् च्वनाच्वने दु धकाः धाःसां नं, अन्तस थ्व झीगु पुण्यया फल सिधल धकाः धायेवं अनं भुकुक्क हे कुतुं वयेमाः। उलि आयु संस्कार दतले अन सुख भोग यानाच्वनी। अले अन व आयु संस्कार सिधल, पुण्य सिधल धकाः धाल धायेवं अले हानं अनं कुतुं वयेमाः। कुतुं वयाः अन लाइ, थन लाइ धयागु हे मदय्‌क कुतुं वयेमाः। गथे लतैनं च्वब्बूगु, लतैनं सुका च्वब्बी धुंकूगु भुतमलि, चंगा। व फसं गन पुइकाः गन लाकी, कन्हय् कथंय् लाकी ला, लखय् लाकी ला, पहाडय् लाकी ला, कन्दराय् लाकी ला, गन लाकी, मिइ लाकी ला, गन लखय् लाकी धाये फु मखु। अथें तुं थुपिं न्ह्याक्व हे ताकाल तक आयु संस्कार दयाः सुख भोग यानाच्वंसां नं अन्तस थ्व छन्हु ला सिया दइ। सदांया निंतिं मखु का थुपिं। अले छपिं अन च्वनाः उलिमछि सुख भोग याये धुंकूम्ह व्यक्ति भुकुक्क छकलं मखुथाय् कुतुं वइगु अवस्थाय् छपिन्त झन सुख दुःख जुइ का। छाय् झीके दुगु चिज यक्व, गुलि यक्व चिज दत, उलि हे झीसं त्याग याये माल धायेवं उलि हे झीत दुःख जुइ। भतिचा दुपिनि भतिचा जक त्याग याःसां गाः, यक्व दुःख नं वइ मखु का। आः थन देवलोक, ब्रह्मलोक थें जाःगु सुख प्राप्त याये धुंकूम्हय्‌सिया स्वात्त व चिज चाहिँ गुमे जुल धायेवं ला गुलि दुःख जुल। झन दुःख जुल मखु ला? आः छपिनि लाखे गःपतय् नँयागु सिखः छगू क्वखना तयेगु व लुँयागु सिखः छगू क्वखना तयेगु। व क्वखना तयेबलय् ला आः नँयागु क्वखाःम्हय्‌सिया ला उलि सुख ला मरु, लुँयागु क्वखाःम्हय्‌सिया यक्व सुख दु। तर व चिज ला छन्हु तनी तिनि, स्यनी तिनि। नँयागु तंम्हय्‌सिया ला छु हे दुःख जुइ, नँ हे खः नि धाइ का। आः लुँया तंम्हय्‌सिया, लुँया स्यंम्हय्‌सिया जुल ला झन छु जुइ? छु जुइ जुल झन? दुःख यक्व जुल नि वइत। छाय् यक्व त्याग याये माल, फइ मखु का। अय्‌जूगु जुयाः थ्व सुगति प्राप्त याःसां नं छन्हु कि छन्हु छपिन्त दुःख वइ जूगु जुयाः झीसं लाखे विपश्यना भावना अभ्यास याये फय्‌केमाः। विपश्यना भावना अभ्यास यात धायेवं लाखे छपिनिगु जीवन सुनिश्चित जुइगु कथं मार्गफल निर्वाण धर्म प्राप्त याना काइगु खः। दकलय् न्हापांगु फल स्रोतापन्न फल। दोस्रो नम्बरको फल सकृदागामी फल, तेस्रो नम्बरको फल अनागामी फल, चौथो नम्बरको फल अर्हत फल। थुपिं दक्व प्राप्त यानाः अन्तस झीपिं निर्वाण धर्म साक्षात्कार यायेगु खः। अय्‌जूगुलिं स्रोतापन्न फल प्राप्त जुल धकाः धइगु खःसा, विपश्यना भावना अभ्यास यायां छःपिन्सं स्रोतापन्न फल प्राप्त याना काल धायेवं दुर्गतिया लुखा तिनाः सुगतिया लुखा चाय्‌कूम्ह जुल। सुगति धकाः धाल धायेवं थन निर्वाणया लुखा तक नं चाःम्ह धकाः कनातःगु दु। स्रोतापन्नपिन्सं सुगतिया लुखा चाय्‌कीबलय् व लुखा गन थ्यंक थ्यनीगु लय् धाःबलय् निर्वाण तक थ्यनीगु। थ्व ब्रह्मलोक व अरूप ब्रह्मलोक तक जक मखु, वं निर्वाणया लुखा तक नं चाय्‌की स्रोतापन्न जूम्ह। निर्वाणया लुखा तक चाःम्ह धाल धायेवं परम सुख शान्तगु अवस्थाया लुखा तक नं चाय्‌कूम्ह जुल। व स्रोतापन्न छःपिं जुयाः सिनावने फत, थ्व हे जन्मय् छःपिं स्रोतापन्न जुइ फतय् खःसा मगाः मचाः धइगु हे छुं हे दइ मखु। मभिंगु बांमलाःगु पासापिं नापलात, मखु बांमलाःगु ज्या याये माल धइगु हे दइ मखु। न्ह्याबलें हे भिंगु थासय् भिंगु कथं भिंपिं मनूतय् लिसे भिंगु धर्म हे जक लाभ जुइ। उइगु जीवन आः उखिथुखि च्वदिलिगु सम्भावना हे मन्त। उइगु जीवन निश्चित जुल, उइगु जीवन निश्चित जुल। वं अप्वः थ्व लोकय् जन्म काःसा वं मनुष्य लोकय् नं जन्म काये फु, देवलोकय् नं जन्म काये फु। वं अप्वः जन्म काःसा न्हय्‌गू जन्म अप्वः च्यागू जन्म हे काये म्वाः। थ्व स्रोतापन्न जुल धकाः धाये। अले उलि जन्म काये धुंकाः लिपा थ्व संसारिक भवचक्रय् चाचाः हिलाः दुःख सियाच्वने माःगु वं अन्त यात। आः वइत दुःखं कइ मफुत। आः वइत दुःखं कइ मफुत। हला। अनं लिपा सकृदागामी धकाः धइगु फल दु का। धर्मकर्मय् तसकं हे क्वातुम्ह जुइ धुंकी, न्ह्याथाय् जन्म जूसां धर्मकर्म क्वातुगु जू जुया थ्व लोकय् अप्वः वःसा छकः जक जन्म काः वइ। लिपा ला व दुःखं तरे जुयावनी। दुःखं तरे जुयावनी। थ्व रूप लोक, अरूप लोक, देवलोक, मनुष्य लोक धकाः धइगुलिं नं चाचाः हिलाच्वने म्वाः। लिपा ला तरे जुयावन। अनं अनागामी धकाः धइगु फल दु। अनागामी धाल धायेवं न आगामी अनागामी, थ्व लोकय् ला छकः हे क्वहां वइ मखुत व। देव ब्रह्म लोकय् वनाः जन्म कयाः अनं हे व तरे जुयावनी। सुख भोग यायां यायां न्हाचः धइ नि, देवतापिन्सं ब्रह्मपिन्सं लाके गुलि नं सुख भोग याइगु खः। व सुख भोग यायां यायां व हे लोकं व निर्वाण जुयावनीगु का। व अनागामी जुल। अनागामी जुल। अनं लिपा अर्हत धकाः दु, व विपश्यना भावना जक हे प्राप्त जुइ। अले अनागामी धकाः, अर्हत धकाः धइगु लाके सम्पूर्ण तृष्णा व अविद्यायात क्षय याना, आस्रव क्षय याना, आः थ्व जन्म ल्यू मेगु जन्म हे मन्त। जन्म मरणयागु चक्र चाःहिलीगु उयुगु सिरल, क्वचाल। भवचक्रं मुक्त जुल। थुकिसिमं लाके अर्हतपिन्सं लाके भवचक्रं मुक्त जुल धइगु हे सम्पूर्ण दुःखं मुक्त जूगु खः। भवचक्र लाना च्वंतले हे दुःख दयाच्वनीगु खः। अय्‌जूगुलिं अन्तिमतः फल कथं प्राप्त जुइगु धइगु अर्हत फल हे खः। अर्हत फल प्राप्त यानाः थ्व हे जन्मय् अर्हतयागु सुख भोग यायां यायां अन्तिमस वं लाके निर्वाणयात साक्षात्कार याना काइ। निर्वाणयात साक्षात्कार याना काइ। गुबलय् काइ ले? थ्व हे जन्मय् काइ। हानं छकः जन्म कयाः निर्वाण काये माः धइगु मन तक वया। उइत अर्हत धकाः धाइ। त विपश्यना भावना अभ्यास याःपिं व्यक्तिपिन्सं हे जक थ्व जीवनयागु सुख शान्तिया मुहानयात प्राप्त याना काये फइगु खः। श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अर्हत फल प्राप्त याना कयाः अन्तस निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना काइगु खः। थुइत लाखें मार्ग, फल व निर्वाण धकाः दु। व मार्ग प्यंगू, फल प्यंगू, निर्वाण धकाः धइगु छगू यायेबलय् गुंगू, यानि कि गुगु नौवटा थ्व लोकं तरे जुयावनीगु धर्म प्राप्त याना कायेगु नवलोकोत्तर धर्म धकाः धाइ। त झी मनूतय्सं नवलोकोत्तर धर्मयात प्राप्त याना मकातले थ्व सांसारिक भवचक्रय् चाचाहिलाः झीसं दुःख सियाच्वने हे माः। न्ह्याक्व हे ताकाल तक सुख सी धकाः धाःसां नं अन्तस दुःख हे वइगु खः। अय्जुयाः नवलोकोत्तर धर्मयात साक्षात्कार याना कायेगु खःसा झीसं छुकेयागु अभ्यास याये माल? सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावनाया अभ्यास याये माल। थ्व हे अभ्यास याःसा जक हे झीपिं दुःखं तरे जुइगु खः, दुःखं मुक्त जुइगु खः सिवाय् मेगु लँपु थ्व संसारय् मरु। अय्जुयाः दुःखं मुक्त जुइ न्ह्याःपिं न्ह्याम्ह हे जुइमा, चाहे मनुष्यपिं जुइमा, चाहे देवतापिं जुइमा, चाहे ब्रह्मपिं जुइमा, थ्व लँपुइ पलाये मथ्यूसें हे मगाः। थ्व लँपुयागु अभ्यास मयासें हे मगाः। व हे जूगु कारणं यानाः झीपिं ला तसकं हे भाग्यमानी। थज्याःगु लँपुयात झीसं अभ्यास याये खनाच्वन। थज्याःगु लँपुइ पलाये थिनाच्वने दत। थज्याःगु लँपुयागु उपदेशत झी न्यनाच्वने दत, श्रवण यानाच्वने दत। आहा, सकस्यां गनं प्राप्त याना काये खनी, सकस्यां गनं दय्का काये दइ धकाः थज्याःगु। थ्व ला झीगु न्हापा न्हापा जन्मय् पुण्य संस्कार यानातःपिन्सं प्राप्त जुइगु। छपिं ठ्याक्क स्वयेबलय् धात्थें पुण्यवानपिं खः छपिं। थ्व पुण्ययात छपिन्सं लाखें ध्वगिका छ्वये मज्यू, गंका छ्वये मज्यू, थुइत लाखें तंका च्वने मज्यू। थ्व पुण्यलय् झन झन पुण्यत वृद्धि यायेगु सिवाय् झीसं चाहिँ थ्व पुण्ययात झीसं मदय्का छ्वयाच्वने मज्यू। भाग्य फुते जूपिं धाइ का इमित। दुर्भाग्य नं तंका च्वंपिं। थुकिसिमं लाखें भाग्य हे तन धकाः धायेवं ला छपिन्सं लाखें सुख भोग यायेगु ला गन खः, गन खः। अय्जूगु कारणं यानाः झीपिं न्हिन्हिथं झीपिं ध्यान भावना अभ्यास याना वयाच्वना। आः थुके समथ नं दुथ्यानाच्वनी, विपश्यना नं दुथ्यानाच्वनी। त समथां झीत थुलि थ्यंकीगु, विपश्यना झीत थुलि प्राप्त याइगु धइगु विषयलय् छकः छलपोल छिकपिन्त सीके बी मास्ति वयाः थ्व छलपोल छिकपिन्त विषयवस्तु तयाः कनाच्वनागु खः। विषयवस्तु तयाः कनाच्वना। अय्जूगु कारणं यानाः उपासक उपासिकापिं, झीपिं लाखें स्वर्गय् वने, ब्रह्मलोक वने, दुःखं तरे जुइ धकाः सुयागु तुति नं भ्वपु जुइमा। सुयागु नां नं जप याः जुइमा, सुयागु नामय् झीसं व थ्व छुं नं याः जुयाच्वनेमा। थ्व दक्व ला मिथ्या खः। छपिन्त लाखें सुगति प्राप्त यानाबीगु, छपिन्त ब्रह्मलोक प्राप्त यानाबीगु, छपिन्त लाखें मार्गफल निर्वाण धर्म प्राप्त यानाबीगु धकाः धइगु छपिनिगु कर्म, छपिनिगु धर्म, छपिनिगु मेहनत परिश्रम हे जक हे सिवाय् मेपिन्सं सुनानं प्राप्त यानाबी फइ मखु। दुर्गति, अपाय दुर्गति, नरक, प्रेत, तिर्यक, असुर भने धकाः गुलि नं चाहिँ थ्व दुर्गति वयाच्वंगु दु। थ्व दुर्गति नं छपिन्त लाखें सुनां सराप बियाः, सुनां छपिन्त गलत तिनाः नं क्वफाये फइ मखु। गुबलय् तक छपिन्सं मभिंगु कर्म मयाः, उबलय् तक छपिन्त सुनानं क्वफाये फइ मखु। अय्जुयाः भगवान बुद्धं अत्ता हि अत्तनो नाथो, थःया मालिक थः हे खः नि, थःया मालिक थः हे खः धाःगु गुलि नं थ्व चाहिँ भवचक्रयागु थ्व चक्रय् चाःहिला च्वनेगु वा थ्व चक्रयात अन्त यायेगु धइगु सुइगु तुति भ्वपुलाः, सुइगु नां जप यानाः, सुइगु नामय् झीसं थ्व ज्या व ज्या यानाः, व शरणय् थ्व शरणय् वनाः झीसं लाखें व प्राप्त याये फइ मखु। थःयु शरणय् वयेगु। थःम्हं हे मेहनत यायेगु, थःम्हं हे परिश्रम यायेगु। भगवान बुद्ध धकाः धइम्ह सत्यगु खँ ल्हानाः बिज्यानाः झीत लाखें थःया मालिक थः हे खः धकाः चाहिँ झीत अवसर बियावं। वसपोलं धाये फु नि, जि हे सर्वज्ञ खः, जिं हे धइति जुइ धकाः दक्वं धाये फु। तर वसपोलं अज्याःगु भ्रमय् मलाकुसे झीत लाखें सही मार्ग प्रदर्शन याना बिज्यात। हुँ, जिं मार्ग क्यने धुन। सुया दुःखं तरे जुइ मास्ति वः, व हुँ। न्यासि जु, याकनं हे ढिला मयासे धकाः क्यना बिज्याःगु दु। का उपासक उपासिकापिं, झीसं थ्व हे मार्गयात खंकाः सीकाः झीपिं नं थ्व मार्गय् न्ह्याः वनाः अपाय दुर्गतिपाखें बचय् जुयाः सुगति, ब्रह्मलोक, अरूपलोक जक मखुसे मार्गफल निर्वाण धर्म तक नं झी सकसियां याकनं याकनं प्राप्त यानावने फयेमा दयेमा धकाः आशिका याना थौंयागु थ्व समथ विपश्यना भावनाया पाखें प्राप्त जुइगु भूमि बारे छपिन्त प्रष्ट यासें थौंयागु देशना थनं तुं क्वचाय्का च्वना। भवतु सब्ब मंगलं। साधु, साधु, साधु।